डगियाना दे इक जागत ने कुड़ी पिच्छे बड्ढेआ हत्थ ते हून पानी छूह्ने दा होआ करदा मुश्कल। सैनिक कलोनी च गोहे दे ढेरै पर निकलेआ 3 किलो दा गोंगलू। अज्ज पटोली मंगोत्रिया दी काली कुत्ते ने दित्ते चिट्टे कतूरे ते कुत्ते ने खुश होइयै बंडे मिट्ठे भटूरे। अज्ज अखनूर दे देवीपुर ग्रां च चिट्टी कुक्कड़ ने दित्ते काले आंडे ते कुक्कड़ा ने दुख मनांदे होई भन्ने घरै दे सारे भांडे। चनैनी दी बकरियें नाशरी टनल अग्गें दित्ता धरना ते दुद्ध देने कोला कीता मना। छन्नी रामा दे लोकें सेरी कोट भलवाल जेल अग्गें दित्ता धरना ते गाया गाना। वीरपुर दे टक्कर ग्रां च बिल्लू बार्बर ने शाहरुख दी कीती नक्का दी थ्रैडिंग ते जेह्दे कन्नै होआ बाल त्रोड़। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। रातीं दे 10 बज्जियै 9:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज पटोली मंगोत्रिया नैह्रा दे कंढै काले कुत्ते ने दित्ते चिट्टे कतूरे ते जेह्दे कोला खुश होइयै काले कुत्ते ने म्हल्ले च बंडे मिट्ठे भटूरे। ते एह् गल्ल जि'यां गै खुसरें गी पता लग्गी ते खुसरे उं'दे घरा नच्चियै 2100 रपेऽ लेई गे न ते एह् बधाई देई गे न जे शुकर मनाओ तुं'दे घर अंग्रेज पैदा होए न। सुनने च आवा करदा ऐ जे खुसरें पैह्लें 5100 दी डिमांड रक्खी ते जिसी दिखदे होई कुत्ते दे सरपैंच जनाब बुलडॉग होरें बारगेनिंग कराइयै उ'नेंगी 2100 च मनाया, आखेआ जे गरीब बंदे ने पैसे कुत्थूं देने न। अज्ज अखनूर दे देवीपुर ग्रां च चिट्टी कुक्कड़ ने दित्ते काले आंडे, जेह्दे पर चिट्टे कुक्कड़ा ने काले कुक्कड़ा पर शक्क करदे होई भन्ने घरा दे सारे भांडे ते कन्नै हाई कोर्ट अग्गें अपील कीती जे फौरन गै इस जनानी कोला मिगी तलाक दित्ता जा ते आंडे दी कस्टडी मिगी दित्ती जा। अज्ज रियासी थमां बड्डी खबर आ दी ऐ जे रियासी दी बकरियें नाशरी टनल अग्गें दित्ता धरना ते दुद्ध देने कोला कीता मना। आखेआ जे साढ़ियां मंगां पूरी कीती जान ते उं'दी मंग च मुक्ख-मुक्ख मंगां एह् हियां जे उ'नेंगी बी घाऽ दे बाग लाइयै दित्ते जान ते उ'नेंगी दूर-दूर प्हाड़ें पर चरने लेई जाना पौंदा ऐ ते जेह्दे कारण रियासी च दुद्धा दी कमी होई गेई ते जेह्ड़े बी यात्री ऐ उ'नेंगी होटलें पर झिड़ी दे दुद्धै दी चाह् पलाई गेई। अज्ज सेरी कोट भलवाल जेला दे बाह्र इक रंगारंग प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ ते जेह्दे च छन्नी रामा दे लोकें पार्टिसिपेट कीता ते बाह्र गाना बी गाया जे "हाय रामा ये क्या हुआ, क्यों ऐसे मुझे सताने लगे, तुम इतनी प्यारी हो सनम, हम काबू में कैसे रहें, जाओ हमको तो आती शर्म है।" ते इन्ना गाने गी छड़ी देर गै होई ते फौरन गै आयोजन गी रद्द कीता गेआ। अज्ज बीरपुर दे टक्कर ग्रां च शाहरुख खान होर बिल्लू बार्बर कोल थ्रैडिंग करान आए दे हे ते गल्लें पर थ्रैडिंग करांदे होई फिर उ'नें जिसलै नक्कै दी थ्रैडिंग करान लगे ते उ'नेंगी बाल त्रोड़ होई गेआ ते हून फिलहाल उं'दा नक्क सुज्जी गेआ ऐ। बाल त्रोड़ दे मशहूर डाक्टर, डाक्टर मशहूर गुलाटी होरें उ'नेंगी फिलहाल पर्ची पर ठंडियां टकोरां लिखियां दित्तियां न। आखेआ जे 3-4 दिन लगातार टकोरां देने बाद सोजश घटी जाग ते दोबारा दस्सी आएओ। अज्ज सैनिक कलोनी च गोहे दे ढेरा पर 3 किलो दा गोंगलू निकलेआ ते जिसी दिक्खने आस्तै दूरा-दूरा शरधालु आए ते मत्था टेकियै घरै गी गे। फिलहाल ते उसी जीवल नमैशगाह रक्खेआ गेदा ताकि उसी सारे लोक दिक्खी सकन। अज्ज डिग्याने दे इक जागतै ने कुड़ी पिच्छें दौनें हत्थ बड्ढे ते हून उसी पानी छूह्ने दा बड़ा मुश्कल होआ करदा ऐ, जेह्दे चलदे सरकार ने लोकल जम्मू दी अखबारा च दो पोस्टां कड्ढियां, इक पानी छुहाने आह्ली ते इक नाड़ा बन्नने आह्ली। अज्ज घगवाल दी कुड़ी ने सरवाल दे मुड़े पर दित्ता पर्चा, आखेआ जे मिगी एह्दे कोला खलासी कराओ, मेरा आलरेडी बड़ा होई गेआ खर्चा। कुड़ी ने मुड़े पर इल्जाम लांदे होई आखेआ जे एह् रोज मेरे कोला 149 दा रीचार्ज करवांदा हा ते गल्लां कुसै होर कन्नै करदा हा। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत, नमस्कार। ते ऐसी गै डोगरी खबरां मजेदार मसालेदार दिक्खने लेई साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस सब्सक्राइब करो ते बैल आइकन जरूर प्रैस करेओ। ते अगली डोगरी खबर लेई तुस बी अपने एरिया दा नांऽ सानूं कमेंट बाक्स च दस्सी सकदे ओ ते अस थुआढ़े एरिया दा नांऽ जरूर लैगे। अज्ज सैनिक कलोनी दे गोहे, नेईं, गोहे दे ढेरा पर दित्ता। अज्ज सैनिक कलोनी दे गोहे दे ढेरा पर, अज्ज सैनिक कलोनी दे गोहे दे ढेरा पर निकलेआ 3 किलो दा गोंगलू। यार, अज्ज पटोली मंगोत्रिया दी काली कुत्ती ने दित्ते चिट्टे कतूरे ते जेह्दे कोला खुश होइयै, यार। अज्ज घगवाल दी कुड़ी ने सरवाल दे मुड़े पर दित्ता। अज्ज चनैनी दी बकरी नशहरी टनल अग्गें दित्ता धरना, आखेआ जे साढ़ी मंग, यार। अज्ज चनैनी दी बकरी नाशरी टनल अग्गें दित्ता धरना, आखेआ जे साढ़ी मंगां पूरी कीती जान ते दुद्ध, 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 दुद्ध। अज्ज डगेआने दे जागत ने इक हत्थ, अज्ज डगेआने दे जागत ने इक कुड़ी कोल, नेईं, अज्ज डगेआने दे जागत, अज्ज डगेआने दे, अज्ज, यार, अज्ज डगेआने दे जागत ने दौनें हत्थ बड्ढे, अज्ज डगेआने दे जागत ने कुड़ी पिच्छें हत्थ बड्ढे, हून पानी छूह्ने दा मुश्कल होआ, नेईं यार, शिट यार। अज्ज अखनूर, अज्ज देवीपुर दे अखनूर ग्रां च, नेईं यार, ग्रां नेईं, अखनूर निं ऐ। अज्ज अखनूर दे देवीपुर ग्रां च, इक मिंट। अज्ज अखनूर दे देवीपुर ग्रां च चिट्टी कुक्कड़ ने काले आंडे, अज्ज देवीपुर दे अखनूर ग्रां च, अज्ज अखनूर दे देवीपुर ग्रां च काली कुक्कड़ ने दित्ते चिट्टे आंडे ते कुक्कड़ा ने खुश मनांदे होई फांडे। चट्टी कुकड़ी ने, यार, अज्ज चिट्टी कुकड़ी ने, यार, अज्ज बीरपुर दे टक्कर ग्रां च इक बार्बर ने नाई दी दुकाना पर कीता, यार, बार्बर ने नाई दी दुकाना पर। अज्ज बीरपुर दे टक्कर ग्रां च बिल्लू बार्बर ने नाई दी दुकाना पर, अज्ज बीरपुर दे नगर ग्रां च, अज्ज बीरपुर दे टक्कर ग्रां च, अज्ज बीरपुर दे टक्कर ग्रां च शाहरुख खान होर बिल्लू बार्बर कोल थ्रैडिंग करान आए दे हे ते उ'नें बाल त्रोड़ होई गेआ यार। मम्मी, ए मम्मी, मम्मिये।